सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनते देश दुनिया के खबर। अग्निपथ भर्ती के विरोध के बीचे 40,000 अग्निवीर के भर्ती लेल कार्यक्रम के ऐलान कर देवल गेल। रेलवे के 1 लाख पद लेल भर्ती परीक्षा जुलाई महीना में आयोजित कैल जाए। बिहार के 20 जिला में 24 घंटा लेल आउ इंटरनेट सेवा पर रोक लगा देवल गेल। बिहार के 6 गो बड़गर जलाशय सूख गए त 17 गो में पिछलका बच्छर से कम पानी है। असम में बाढ़ के स्थिति दिन पर दिन हो रहा है खराब। 31 लाख लोग बाढ़ से हथन प्रभावित। कुपवाड़ा आउ कुलगाम में 4 गो आतंकी के सुरक्षा बल ढेर कर दिला। दरभंगा के मौलागंज में मटकोर के दौरान डीजे गाड़ी पलटे से दुल्हा के नानी और मौसी के हो गए मौत। पटना एयरपोर्ट से दिल्ली ले उड़ान भरल स्पाइस जेट के विमान के इंजन में लगल आग। 191 यात्री के जान बाल बाल बचल। 19 मिनट तक सभे के जान प्राण आफत में रहा। रूस यूक्रेन के बीच लड़ाई अभियो जारी है। फिलीपींस के राष्ट्रपति दुतेर्ते के बेटी सारा दुतेर्ते लेलन उपराष्ट्रपति पद के शपथ। काबुल में फंसल 100 सिख के देश में लावल जाए। दुनिया के हर 8वां आदमी मानसिक रोग से ग्रसित है। इथोपिया में अमहारा समुदाय पर हमला कैल गेल, जेकरा में 200 से बेसी आदमी के जा चल गया। पितृपक्ष मेला से पहले रबर डैम बन के तैयार हो जाए। योग दिवस पर जेपी उद्यान बोध गया में होए कार्यशाला, जेकरा में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ऑनलाइन जुड़तन। गया मगध मेडिकल कॉलेज अस्पताल में सक्रिय है प्राइवेट अस्पताल के दलाल। गया जी में बालू माफिया प्रशासन के आंख में झोंक रहलन है धूरी, कट रहल है माफिया सभे के चांदी। गुलनार निःशुल्क सिलाई सेंटर में मनावल गए गुलनार के प्रेरणा स्रोत चंपा देवी के 6वां पुण्यतिथि। और अब कुछ खेल के समाचार। 5वां T20 match बारिश के चलते रद्द हो गया। इले ट्रॉफी पर भारत और दक्षिण अफ्रीका दोनों के संयुक्त रूप से कब्जा हुए। डायमंड लीग में फ्रेजर प्राइस रिकॉर्ड 10.67 सेकंड में जीतलन 100 मीटर दौड़। पहल का टेस्ट में वेस्ट इंडीज बांग्लादेश के 7 विकेट से हरा दिलक। साइकिलिंग में भारत जीतल 8 गो पदक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना देता है कि कल बिहार के 36 जिला में हुई मानसून के बारिश। गर्मी थोड़ा कमल है, तापमान 40 से नीचे है। तैयो गर्मी से बचते, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते। चले चले एक बार फिर से अपने सर के भुलेटन काका के राम राम।